आलू बेच चना बेच बेच खलिहानी बेचना बेचना भैया अखिया के पानी। आलू बेच चना बेच बेच खलिहानी बेचना बेचना भैया अखिया के पानी। रउआ सबके अमित गौतम के नमस्कार बा। एगो कविता लोकगीत हम प्रस्तुत करे जा रहल बनी। ई बेजोड़ चैनल के माध्यम से यूट्यूब पर हमरा मिलल। बंगाली क्रांतिकारी कवि प्रतुल मुखोपाध्याय के लिखल हटे। आ एमे देखी जौन समाज में भोजपुरी गीत में अश्लीलता फैल रहल बा हमनी के, ओकरा के कितना बढ़िया से समझावल बाटे। एमे केरा बेच कोयला बेच बेच लैची दाना, का कह रहल बनी वहाँ के। केरा बेच कोयला बेच बेच लैची दाना, मनवा के लोभ भूला द पगड़ी बेचना। आलू बेच चना बेच बेच खलिहानी बेचना बेचना भैया अखिया के पानी। झींगा बेच 500 के लाख रुपया सोना, झींगा बेच 500 के लाख रुपया सोना भैया अपन सुंदर सुघर सपना बेचना। आलू बेच चना बेच बेच खलिहानी बेचना बेचना भैया अखिया के पानी। अंगना बेच मन करे त करब ना हम माना, अंगना बेच मन करे त करब ना हम माना। हाथावा के कलम बाबू ओके बेचना। आलू बेच चना बेच बेच खलिहानी बेचना बेचना भैया अखिया के पानी। रउआ सबके अच्छा लागल आ भोजपुरी में रउआ अश्लीलता के खिलाफ बनी तो हमारी गाना जरूर शेयर करी सब जगह। प्रणाम।